सबसे बड़ खुशी के बात ये बा कि आज पहला दिन वीडियो चढ़ल बा चैनल पर और फर्स्टे दिन 1 लाख से ज्यादा व्यूअर हमनी के। सबसे अच्छा यही बात बा कि हमारे लिए गुड लक कहिए चाहे जो भी कहिए, टुनटुन जी को भी बोलिए भाई 1 लाख एकदम बिल्कुल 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 बहुत पहिलका गाना टुनटुन यादव जी के हमनी के चैनल पर चढ़ल बाटे जौन की फर्स्टे दिन 12 घंटा भी शायद लमसम पूरा निके भइल और 1 लाख से ज्यादा व्यू हमनी के क्रॉस कर चुकल बानी। 1,06,000 समथिंग जी। तो एक खातिर भी आप सबके बहुत बहुत धन्यवाद। दो शब्द हम चाहब कि अवधेश गौतम जी जो कंपनी के बेसिकली ए चैनल के ऑनर बनी, अवधेश जी भी दो शब्द बोली। प्रणाम भोजपुरिया समाज के हम कहल चाहतनी कि जौन चैनल हमारे थ्रू खुलल बा साज म्यूजिक, ओकरा में आप लोग के बड़ा सहयोग चाहिए और परफॉर्मेंस के अनुसार से आज जो वीडियो डालल गई बा फर्स्ट टाइम, ओकरा में देखल जाता कि आज अगर 12 घंटा अभी पूरा भी नहीं भाई 1 लाख सब्सक्राइब माने 1 लाख व्यूअर हो गए बड़ा, 3+ सब्सक्राइबर हो गए बड़ा और बहुत से आप लोग भी उस पर थोड़ा सा भाई एक तरह प्यार दुलार आशीर्वाद बनैले रही। संतोष जी दो शब्द वो से सुनल चाहब हमनी के। सबसे बहुत खुशी के बात है कि छोट भाई चाहे बड़ भाई के बर्थडे बा, ओकरा साथ साथ हमनी के सेलिब्रिटी बा कि साज म्यूजिक एंटरटेनमेंट के आज पहला शुरुआत भाई टुनटुन जी के गायकी के प्लस में भाई सबके स्नेह प्यार के चलते जितना हमनी के सपोर्ट मिलल। स्टार्टिंग में जी 3K प्लस सब्सक्राइबर 1 डे, ये हम लोग के लिए बहुत बड़ा गौरव की बात है और सबसे बड़ा श्रेय जाता है हमारे समाज के जितने भी श्रोता हैं या जो सिंगर गाए हैं। हम भी लोग सिंगर है, गाते हैं, लेकिन इसी तरह सबको आगे सब लोग बढ़ाते रहिए। ठीक है गुरुजी आप बताइए कुछ। नमस्कार, प्रणाम। कंपनी के बारे में कुछ बोलिए। आज हमनी के सब बक्सर के जितना भी स्टार कलाकार लोग बा एक साथ एकत्रित भइल बा। निश्चित रूप से आज ऐतिहासिक पल बा। आज साज कंपनी के यूट्यूब चैनल पर उद्घाटन भइल बा, ओपनिंग बा, जौना में आज पहला बार टुनटुन यादव जी के गाना चलाइल बा ओकरा पर और 1 लाख से ज्यादा सब्सक्राइबर हो गए बारे, व्यूअर हो गए बारे, क्षमा करें, और 30,000 से ज्यादा सब्सक्राइबर बढ़े। आज फर्स्ट डे ही मतलब 3,000 सब्सक्राइबर बढ़े, 3,000 प्लस। सबसे बड़ बात ये बा कि इतना स्टार परिवार एक साथ खड़ा होके साज कंपनी के आगे बढ़ावे के अपना कंधा मजबूत कैले बा, एकरा से बड़ बात नहीं हो सकत। और साथ में सुनील जी का जन्मदिन भी बा, तो जन्मदिन के बहुत सारी शुभकामनाएं। हम 4 लाइन जरूर पढ़ देव इनका खातिर। हर खुशी खुशी मांगे आपसे, सुनील भाई खातिर स्पेशल 4 लाइन की हर खुशी खुशी मांगे आपसे, हर जिंदगी जिंदगी मांगे आपसे, और आपके जीवन में हो इतना उजाला कि हर रोशनी रोशनी मांगे आपसे। शुभकामना के साथ आप रातों रात दिनों दिन निरंतर बढ़ते रहें। अभिनेता बहुत अच्छा लोग गाए, छोटू पांडे जी बानी। अच्छा, छोटू भाई खातिर हम बताई कि एगो यहाँ के फिल्म आइल बाटे, फिल्म आ रहल बा। आ रहल बा।